जाई बजरिया कलसा ले अइला दियरिया राजा जी। जाई बजरिया कलसा ले अइला दियरिया राजा जी। तो कैसे छठी घाटे चली नइखे पियरिया राजा जी। तो कैसे छठी घाटे चली नइखे पियरिया राजा जी। सबके हुजाए लागल छठी माई के घाट पर। लिहला उठाई तू दहुरिया अपने माथ पर। ए जी सबके हुजाए लागल छठी माई के घाट पर। लिहला उठाई तू दहुरिया सैया माथ पर। लिहला उठाई तू दौरिया सैया माथ पर। पनवा ले अइला सोपड़िया ले अइला कपूरिया राजा जी। पनवा ले अइला सोपड़िया ले अइला कपूरिया राजा जी। तो कैसे छठी घाटे चली नइखे पियरिया राजा जी। तो कैसे छठी घाटे चली नइखे पियरिया राजा जी। बोलो बोलो छठी मैया की। सब सामान आइल एक एक कीन के। बिगन रविंद बात नइखे के दिन के। सुनतनी जी ओ सब सामान आइल एक एक कीन के। बिगन रविंद बात नइखे के दिन के। बिगन रविंद बात नइखे के दिन के। उखियो ले अइला सुपो ले अइला दौरियो राजा जी। उखियो ले अइला सुपो ले अइला दौरियो राजा जी। तो कैसे छठी घाटे चली नइखे पियरिया राजा जी। तो